किए हो बबुआ के खुश को जइबे ना तैयारा में दोबारा फिर किए हो बबुआ के खुश को जइबे तैयारा में दोबारा फिर बाकी हमार तो हुए हो पूछ रहा कि लोग दोनों ने खुश होकर हैं ना तारा से जरूर खुश होकर जाएंगे कि बढ़ा बेचैनी ये दादा मुश्किल भइल बा जीना आवाज बढ़ाइए कोरस की आवाज बढ़ाइए पैसा ना कटे देखो है राजेश कुमार पैसा कम कर हेलो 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 बढ़िया की बढ़ा बेचैनी ये दादा मुश्किल भइल बा जीना लो पुदीना ए भाई अब पुदीना वाला स्टाइल करो दोनों जने साथ है हां चटने पीसा लोग मुश्किल भइल बा जीना जीना ले लो पुदीना पुदीना ठीक बा ना तनी चार चार से हल्ला करके ताली बजा के ना ले ला पुदीना ले ला पुदीना ले ला पुदीना गोरी आई बानी तोहरा हसनिया केने बारू हमर ललिया देखना हमारा बहके ऐसा भइल बा हदिया बढ़ा बेचैनिया दादा मुश्किल भइल बा जीना ले लो पुदीना आप तनी छोटे बाबा को सुन जाते छोटे बाबा बोला था एक बार पुदीना बोला बताओ नो अरे मुश्किल भइल बा जीना ये ऐसा पुदीना बचत ना हो अब तू बोला तो भैया ले लो पुदीना ए छोटे बाबा अरे तो इस दिल ए छोटे बाबा नौटंकी मत कीजिए बोलिए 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 हमारा ना बोले रे ना बोले बोला कि बढ़ता बेचैनी ये रे सोनी न्यूज सोनी न्यूज भइल बा जीना जीना पुदीना छोटे बाबा एक बार कम कराइए फोन आए हमको एक जल्दी चला हो नहीं है एक जल्दी चला हो आप बोलिए पुदीना ले लो पुदीना ए विजय उपाध्याय आप गलत कर रहे हैं बाकी बाकी एक बार रहुआ सोनी न्यूज वाला बोलिए बाकी रहुआ लोग भी एक बार पुदीना गाएं कि ले ला पुदीना खड़ा हो जाए हमारे टिंकू भैया का बताओ निकला निकला जल्दी निकला हलवा निकला निकला जल्दी मोरे खातिर आइल तोहरा काके हलवा मोरे खातिर तोहरा काके हलवा दिल धड़कता
होई छोटे बाबा माल मिलता तो ढाल ए अनुपमा जी अनुपमा जी ए जगह पर तिरकोल बाबा बहुत महत्वपूर्ण ब्रह्म बाबा हो हां ना ठीक बा उन्हें की पूजा कर ले तिरकौला का ब्रह्म बाबा कम गोतिया है बाकी कैसे बाबा का बुला ले ए बाबा आई वो कम हियर इधर आओ मामा तार माई के गाड़ी देखी तर फुआ के ये मुखिया जी है कि टिंकू बाबा का फ्लाइट पे खाना बना के खियावे 22 तारीख से एक हफ्ता हो जाए आगो सबसे खुशी के बात कहनो ना कि एगो भानो जी के एगो नया बस निकलल है बस गाड़ी खुलल है नान सागर से सासाराम तक चले कि सोचतानी पर हम बाबा झट दे कर आइला सनमवा सनमवा से हमारा मिलन वगैरह देखी है ये बाबा बचा रही हो कि नाता हम दे दे यही जे चरणवा और बेची बेची गवन ए बाबा वो हमें के बुझाता नहीं ए बाबूआ प्यार में नौक बने के पड़ल तो भेटा ही नहीं ना ना सही बात है बाकी छोटे बाबा करते एक बार जोरदार ताली बजा दे वाह अरे बजाइए तनी डांस हो जाए स्टाइल कि सोचा तनी पर हम बाबा झट दे कर रही सनमवा से हमारा मिलन वगैरह चारे को लाइन बाकी जिंदगी चेंज कि काहे लाया बड़ा मिले हो अरे भीतर से मन हमर ढीले हो कि पकड़ाई ना ता दुख बड़ी होई मोरी मैया बाकी आज सैड सॉन्ग भी होई बाकी तनी हट के होई दिल ना लगाई है तो सब के सुन ले लेबा ओहो सुना दे बाकी आज हम टिंकू भैया खतिन एगो सैड सॉन्ग तैयार करके आइल बनी जानत रहा कि लोगवा के अनुपमा जी सही में सैड सॉन्ग का कि इनका काले से बिगाड़ हो गए इनकरा भी हम गाई कि लोगवा के पतिया कही दिहल तू सही कि देबा तू धोखा कबो सोचल ना रही कि पाके दूसरा के भले भुला जइबा हो कि पाके दूसरा के भले भुला जइबा हो अभिषेक भैया रउए नहीं हमारा ब्रेकअप भइल बा रउए वजह से कि आँख से आँख अपना मिला पैबा हो कि आँख से आँख अपना मिला पैबा हो आपके लिए तैयार करके आए बाकी टिंकू भैया का ठुमका लगा कि काहे लाया बड़ा मिले हो विजय से मान हमर मिले हो काहे
अच्छा पुदीना गाना सुनले बंद कर सकते हो। पुदीना गाना के रिएक्शन ऐसे हो चाहिए कि जो जहां बैठल हो वहीं से सुन ला। काहे लाइल बड़ा नीले हो किसी के मन हरीले हो। काहे लाइल बड़ा नीले हो अरे गाया हीरो गैया अरे गाया हीरो गैया गाया हीरो गैया अरे जितना भी हिंदुस्तान में लोग पुदीना बोलते हैं जो ये पुदीना हाँ हाँ बोल देंगे अभिषेक जी कोई नहीं बोलेगा। अभिषेक भाई तू बोला मेरा चैनल है लगा कविता के बाद बोलिए कविता के बाद है वो हाँ कविता के बाद है की बढ़ता